नेपाल भाषाया तसकं लोकंह्वाःगु म्ये राजमति कुमति म्येया फिमेल भर्जन राजमाञ्चा कुमाञ्चा नांया म्ये मुना व गायक प्रचण्ड राजोपाध्यायया खस भाषाया म्ये मुना स्वरया चिकिफ्यना जूगु दु। शुक्रबार नेवाः फिल्म सोसाइटीया ग्वसालय् 100गू ज्याझ्वः यानाः उगु निगुलिं एल्बम वरिष्ठ म्ये हालामि जुजुकाजी रञ्जित व आदिवासी जनजाति चलचित्र महासंघया नायः अमृत सुनुवारं मंकाः कथं चिकिफ्यनादीगु खः। ज्याझ्वलय् फिल्म सोसाइटीया नायः विराजकाजी राजोपाध्यायं थ्व हे वइगु भाद्र 31 गते राजमाञ्चा म्युजिकल नाइट ग्वसाः ग्वये त्यनागु धकाः घोषणा यानादीगु खः। अथे चिकिफ्यना ज्याझ्वलय् नायः राजोपाध्यायं नेवाः फिल्म डाइरेक्टरी, नेवाः फिल्म कोष व नेवाः फिल्म अवार्ड तकं यायेगु घोषणा यानादीगु खः। ज्याझ्वलय् राजमाञ्चाया म्येया रचनाकार विनय राजोपाध्याय व गायक प्रचण्ड राजोपाध्यायं थःपिन्सं थुगु म्ये रचना यानागु व हालागु बारे प्रष्ट यानादीगु खः।